बोला बोला दुर्गा माई की। एक भक्त पंडाल में मूर्ति देख के आइल बा, वो अपने आसपास के लोग से कहत बा, बोल दी माई लागे, बोल दी माई शेर पर सवार होई, बोल दी माई, बोल दी माई। कौन मूर्तिकार इनकर रूपवा बनवला, आखी का पुतरिया लागे साचो का लगवला, डोल दिए माई लागे, डोल दिए माई शेर पे सवार होई, बोल दिए माई। जय हो जय हो। हाथ में भाला सोहे, सोहेले कटारी, दिहलू महिषासुर के माई तू ही मारी, नवरात्र में लागे जैसे, नवरात्र में लागे मुँह खोल दी है माई, शेर पे सवार होई, बोल दी है माई। भक्तन के भीड़ देखा लागल बरियार बा, नवरात्र में चारों तरफ भइल उजियार बा।